हाँ, सेवा पाणी करणी पड़ेगी थामने। ओए, ओए, ओए। अर मैं न्यू सोच रहा है इसके कंगन बनवा दूं तेरे। ए तो कड़े जा है, उस ताई कही है जाण की, तेरे ताई कोन्या कही। ताऊ, मैं के करूंगी फिर याड़े? ताऊ? कौन सा ताऊ? किसका ताऊ? क्यां का ताऊ? यार सरनाम सै मेरा। अरे मेरी बात सुन ले कान खोल कर, अगर उस पुलिस आला पे बात आगी ना किमे, तो मेरे तै बुरा कोई नहीं होगा। अरे वो साला रामधन की बहू के चक्कर में अपनी लुगाई ने छोड़ रहा, और उस पे बात आगी तो तेरे तै बुरा कोई नहीं होगा। रे बाजीगर ने मंत्र पढ़ फेरी। दाल चौल तो बन गए, इब न्यू नी बेरा खाण आले किस टेम आवैंगे। फिर न्यू कह दे ठंडी रोटी बना दी और माड़ी वार लाग जाए, तो न्यू कहेंगे भूखे मर गए। चावल भी बन गए। अरे मेरी भाभी, के तरकारी बना रही है मेरे खातिर? दाल चावल बनाए आज तेरे खातिर। फिर तू न्यू कह दे है, अक मेरी पसंद का तो घर में कोई बनाता नहीं, मेरा बनाना नहीं। हमें तेरा भी ध्यान रखना पड़े है। भाभी, मने बेरा है, तू मेरा बहुत ध्यान रखे है। और तने बेरा है ना, मने दाल चावल तो बहुत पसंद है। जिबे तो बीच बीच में बनाए दिया यार मेरे खातिर। जय तो बनाए। हो गया है। और तेरे हाथ के खा के तो न्यू समझ ले मैं धन्य हो जाऊं। हैं? तू ही तो सै मेरी एक प्यारी भाभी घर में, और मेरा कौन ख्याल रखे? ख्याल तो हम तेरा पूरा रखां हां, पर तू माड़ा दूर होकर बात करया कर किरसन, इब तो बालक कोन्या रहा। अच्छा, सारी उम्र तेरे धोरै रहा, तेरे तै भिड़ भिड़ के बात करी है, इब न्यू कह दूर हो जा, इब मेरे में के बास आण लागी? बास की बात कोन्या देवर, इब न्यू बता, मैं भी बहू बेटियां आली हुई, हैं? मैं भी कौन सी जवान रह गई? मन्ने तो भाभी तू पहले भी जवान ना लागे थी, अर इब भी जवान लागे है, अर आगे भी जवान ना लागेगी। अर मैं कोई बहू बेटा के आगे थोड़ी बात करूं तेरे ते, एकले हां भाई। पागल है, एकले दोकले की बात ना होंदी। देवर ने तो भाभी सी होया करे, बड्डी जिसी माँ बराबर। किते सत्संग में जाके आई है के? इसी बेहूदी बात करण लाग रही। सत्संग में जाण दो थाम, इसे लंबाड़े इकट्ठे हो रहे एक घर में तीन तीन। अच्छा, संदीप भी कुछ कहे के? खाल न तार दूंगा साले की ना। अरे एक बात बताऊं, आज ये भी तेरे तै बतलावा ना, मेरा तो जब भी छो उठे है भाभी, लेकिन के करूं मैं, बेबस हो जाऊं। तेरे क्यां ती छो उठे है? बताओ, मेरे तै ना बतलाओगा तो किस तै बतलाओगा? क्यों भाभी, तेरे तै बतलावण खातर मैं रहा? ईब तू रहा, तेरा ब्याह करवाऊं थी ना, हैं? न्यू कहूं थी, मखा मेरी बेबे ल्या तू ना, मैं तो संत आदमी हूँ भाभी, मन्ने ब्याह ना करवाना। एक बात बताऊं भाभी, संत तो विश्वामित्र भी था, लेकिन मेनका ने ल्याई तो होया किमे? तू ल्याई मेनका ने। अच्छा, तो तू कहण का संत था? मैं तो कहण का संत था, बाहर बाहर का, भीतर का संत थोड़े हूँ। अर मन्ने तो तेरे ते प्यार हो गया था, ज्यादा नाटै था मैं। ओ भाई रोए, इसी बात ना करया कर तू। इब मैं, मन्नू बता, बूढ़ी हो रही सूं मैं, बालक कोन्या रह रही। तो दिल तो बूढ़ा ना होया जब भाभी, दिल तो इब जवान ए सै, जवान ए रहा है सबका। रोटी घाल दूंगे, अर तेरे भाई ने बताऊंगी, तू इसी बात मत करया कर। जाऊं, कोई आवै है। निकम्मा, ओड़ बड़ा हो रहा है, पर बात ने कभी नहीं समझता। इब भी न्यू हाथ ला ला के बात करेगा बालकां की ढाल। ले क्यूकर पड़े? खड़े हो। सोण मत दिए। हाँ, सोए जा दिन रात, रात ना पाणी पे जा रहा था। किमे काम धंधा देखेगा कि ना देखेगा, अक तेरा न्यूए गुजारा हो जाएगा? अरे वो भाभी तो कही थी, एक गिलास पाणी दे दे। हाँ, भाभी ले आओगी तेरे पाणी, और कितना कोई घर में दिखा है? अरे तो क्या हो गया यार, तू तो सर पर चढ़ी रहे 24 घंटे। भाभी तो सै, पाणी तो मंगाया मन्ने। डट जा तू, जो भी काम हो भाभी, यो काम करिए, वो काम करिए, और तो घर में यूं है। भाई तो तू ल्या दे। ये मैं कत्ती भी ना ल्याऊं, ये भाभी पे आओगी इतना पाणी। इस हाथ तो नवी लड़न के बहाने चाहिए। हाँ, दिमाग चल रहा है हमारा तो, तू ये पाओगा मने। कोई बता ना कि मैं कह रहा था, अच्छा भला लोट्या था। अपना जा और किते काम धंधा देख ले, खावे रोटी कड़े किनारे तोड़े है। अरे चला जाऊंगा, पाणी तो क्या, का पाणी तो दे दे। आनी भाभी ने रुक्का मार, मैं ल्या करती। तू तो नाराज हो रहा 24 घंटे। अरे संदीप है। भाई आजा। अरे तूने कहा था मैं शहर में जाऊंगा, मन्ने काम है। भाई जाऊंगा मैं, शाम ने लिकड़ूंगा। शाम ने जाओगा? हाँ। अरे दिन में जाया करे, शाम ने जाया करे। शाम ने घरां सोया करे, आराम करया करे। वो रोटी खा के लोट्या था। तू तो भाई रोज रोटी खा के लौट जा, रोज न्यू कह सै, मैं आज जाऊंगा, तड़के जाऊंगा, किमे काम सै मन्ने, जरूरी काम सै। मन्ने तो किमे जरूरी काम ना लागता, अर जरूरी काम सै तो जा फिर। ठीक है भाई, जाऊं। जा तो। ए तू कड़े जा है, उस ताईं कही है जाण की, तेरे ताईं कोन्या कही। ताऊ, मैं के करूंगी फिर याड़े? ताऊ? कौन सा ताऊ? किसका ताऊ? क्यां का ताऊ? यार सरनाम सै मेरा। हाँ तो होगा फिर, ताऊ ने तो मैं ताऊ ए कहूंगी। जा, मर जा, पाणी का गिलास प्या दे। बेरा नी, इस कुणबे की तो प्यास ए कोनी बुझती। कोई किसे पे पाणी मांगे, कोई किसे पे पाणी मांगे, ले आऊं हूँ। अरे मन्ने तेरे धोरे मांग्या, तू ल्या के प्या दे पाणी। हाँ तो ताऊ ले आऊं हूँ, डट जा। फिर ताऊ को, जा ल्या दे। नाम लेके बोल देगी, मुंह मळ सै नाम। बता, मेरा इतना प्यारा सा नाम सै किरसन, किरसन जी। जे जी कह दे तो इसने भी जी सा आवे अर मन्ने भी जी सा आवे। मिठोड़ा में सारम तरेड़ आगी, ढकणा पड़ेगा। क्या लाग रही है? के लाग रही हूँ, गांत न्यार गेरण आई थी। उस दिन कहूँ थी, मैं इसी टाटी सी बांध दे, ये चमासे में सारा पाट जाएगा। थोड़ा और अच्छी ढाल लीप दे। इस पर कितनी तै चढ़ा दूं, बता। तेरा भी काम करण जी ना करता। हाँ, मेरा जी ना करता। और क्या? जी तो थारा ना करता, न्यू है ना बेरा, अक कित रहो हो सारा दिन। बहू बेटे आला हो रहा सूं, इब घर ने के करूंगा मैं, बाहर ने ठिकाणा अपना। जुणसे ने बाहर जाणा चाहिए, ओ घर ते नहीं लिकड़ के राजी। कौन सा? कृष्ण की बात करेगी? और किसकी करूं थी मैं? तेरे भी आंख में ना कौन किरा लड़के जा सको। तन्ने बेरा सै, बोलेगा पाछे, पहले न्यू हाथ मार के न्यू बात करेगा, मन्ने नहीं सुहांदा। के बात होगी? उसका हाथ मेरे हाथ तै हळवा पड़े सै। हाँ, और तन्ने बेरा सै, हाथ हळवा पड़े, भारा पड़े। छोटा देवर सै, लाडला, ये भाभी गैल थोड़ी हंस बोल बतला लिया, तो के दिक्कत सै? अच्छा, और जिस दिन मैं हंसण बोलण लागी, फिर तू कित पाओगा? मेरे के फर्क पड़ना सै, मन्ने कोई दिक्कत ना, भाई ए तो सै। भाई ए सै, थम तो सारे एक से उसके हो। क्यों? और एक से के? हमने के कर दिया? न्यू बता, मैं मखा ले धमकाओगा, अक मैं धमकाऊंगा, न्यू कहे, उसका तो बोला मेरे तै हळवा हाथ सै, हैं? धमकाणा क्या थी सै कि मैं ओळा छोळा बोलता हो और कि मैं कहता हो, जब तो मैं उन्हें कहूँ जाके। परसों दोपहरी में मैं तो लोट रही, मैं नींद आ रही थी, खाट के तले बड़ रहा, उघड़ी आंख में मेरे कुत्ता है, न्यू लखाई ना, मार के करे है। बोले, कुछ नहीं, मैं तो बोले तन्ने डराऊं था। इब तू बता, जब कोई पड़ोस का आ जाए या तू ए आ जाए, तो मेरे पर तो शक करो थम। अरे बावली हो रही है के तू? मैं क्या थी शक करूँ था? मैं तो न्यू सोचूं है, मेरा घर लाइन पे आ गया। बड़ा बेशरम माणस है। मैं बताण लाग रही हूँ अर हांसियां में टालण लाग रहा। तो हांसियां में टालण की तू बात तो करण लाग रही सै। न्यू बता, पहला पांच भाइयां में ते एक जणा ब्याह करता अर लुगाई इसी होया करती, घर ने कती पाटण नहीं दिया करती। हाँ, तो मैं द्रौपदी कोन्या, अक सारे ने डांटूंगी। अरे द्रौपदी कुण कहे तू तन्ने? और बात तो तू इसी ए करे है। ए भाई, राह सर की बात कर दे है, तन्ने का बात इसी करे सै, कोई गलत थोड़ी सै इसमें। उसने बैठा के पूछ ले, भाई तन्ने लुगाई चाहिए ना, चाहे कोई मोल की ल्या के छोड़ दे उसका, फिर म्हारे पर नहीं होए बात सब बर्दाश्त होंदी। उल्टी उल्टी हरकत ब्याह हो उसका, अर ब्याह कर दिया, जमीन आण लाग री उसके नाम पे 1-1.5 किल्ला, वो जागा खामखा, तू भी किसी बात करे सै। अच्छा। और बतला लिया कर अच्छी तरह, के ना जा सै तेरा। दिमाग खराब ना करे, ना तेरा भी ऊपर चढ़ना बंद करवा दूंगी गली, नीचे सोया करेगा। हाँ तो कर दिए, ये बात होगी। जणु मन्ने गाम में कोटणी आई कोन्या। हाँ। अपने अपने भरा के मारनी जो तू एक बै चंपा भाभी धोरै गया ना, तो बाज बाज बुलाओगी, आजा देवर, ला रोटी खाऊं। के बात? थारे खून में खराबी सै के? क्यों? हैं? अक सारे भाई न्यू हांडे हैं, एक भी मौका ना छोड़ते। अरे म्हारे खून में खराबी कोन्या, म्हारे खून में ते मानवता कूट कूट के भरी होड़ सै ना। जब बता हम धर्म करते हांडां गाम में, पूरे गाम में रुक्का सै। अरे वो चंपा के बताऊं, वो बालक ना होया करते ना, ज्यादा घणा हेज करया करती मेरे। अच्छा, तो या बात सै, मैं भी न्यू कहूं, अक उसके छोरे ने तू कांधे बिठा क्यां ताहीं हांडे सै? हे भगवान, तेरी याददाश्त कमजोर हो ली। कृष्ण बैठा के हांड्या करता उसने ते। अच्छा, छोरा तेरा और खिलावे तेरा भाई। हाँ, तो चाचा ना लागता। और किसने कह दी मेरा छोरा सै? बिना काम की बात मत ना करया कर मेरे आगे तू। ये बिना काम की ना है, मन्ने तो इसा लागे है, अक अपने बालकां ने लेकर अपने पीहर रहण लाग जाऊं, तो वे पीछा छूट सके थारे ते। न्यू मत ना करे, फिर मेरा जी क्यूकर लागेगा? मैं तो जीमते जी मर जाऊंगा। क्यों? चंपा रही है, उड़ै जाया करिए, वा तो तेरी लाडली भाभी सै। ठीक सै, तो समझा दूंगा कृष्ण नै, तो तेरे तै कुछ नहीं कहेगा। अर तू जब तक राजी ना होगी, जब और भी कुछ ना कहवै, ठीक सै? बड़ा बेशरम माणस सै, फेर भी मेरे में बात मार कै नै गया सै। खामखा बैठ के जाग ना। बसदे घरां में ये बात होंदी रहा करै। घर सै यो? और यो चिड़ियाघर है? किसा तेरा बाप है, किसा तेरा काका है, हैं? तू इसनै घर बतावै सै, वो उस पै लाइन मारे जा है, वो उस पै लाइन मारे जा है। घर सै यो, चिड़ियाघर सै, चिड़ियाघर। अच्छे खाए। मन्नै तो नू भी ना बेरा, तू किसका सै? मैं किसका हूँ था? राजे का हूँ मैं, पर इस बात का तो मेरे भी डाउट है। ओ काका कृष्ण नू कहा करे तू मेरा है। बाकी फिर के करे, मूसे बच्चे बिले खोदा है। कुछ ना, अर देखण लाग री। कुछ ना देखती मैं तो, इसा लगा जो पुलिस आला के बाहर। हाँ, के खड़ा है। तू नू के देखे? डट जा। ना, कुछ नहीं। डट जा। तू जिसने देखे है, वो ड्यूटी पर जा रहा है। मेरी सी सोच ना है, चल भीतर नै हो ले, लगे ताने मारण आंदे। ठीक कहूँ मैं। सारा जिसा परिवार है, सारे इसे हों के? संगत का असर होया करे, चल ही। हाँ, मान गया ना, इसा परिवार है फिर। हाँ, ठीक है। ए, ए। ज्यादा तन्ना ना बोलता। तेरे तै कै बै समझा रखी है, ये बालकनी में मत ना खड़ा होया करे। काल परसों वो गोदू के घर तै उलाहना आ रहा था। भाई, मैं अपनी बालकनी में खड़ा हूँ, बता दूसरा उलाहना देगा। तू सुण्या है क्यों रे, कह दिया हो, न्यू भाई म्हारी बालकनी में खड़े हैं हम, थारे के आंट लाग गए हैं। कमरे में बैठा है आराम तै। कमरे में भाई, गर्मी कितनी है, बाहर थोड़ी फ्रेश हवा ले ल्यूं हूँ। किसे ना किसे दिन सर फुड़वाओगा तू, ठीक है? न्यू कौन था डमदावा के फोड़ जाएगा सिर, उल्टा नहीं फोड़ दूंगा, खोपरा खोल दूंगा। तू ये बदमाश है गांव में। और कैसा है कोई? कोई होगा अपने घर, मैं अपनी बालकनी में खड़्या हूँ, किसे ने कुछ कहता कोन्या। अच्छा। मन्ने एक बात और सुणन में आई है। के? अक जवानी फिर फूटण लागी तेरे में। मैं तो जवान सूं, मैं बूढ़ा है कद होया था? धोले आ लिए मुच्छां में भी, बूढ़ा हो लिया। ये अपनी हरकतां तै बाज आ, नहीं तो अच्छी बात नहीं होगी। मैं तो भाई सरो का ऐसा हूँ, मन्नै तो कोई न्यारा काम करया कोन्या है। अरे जब डैन भी एक घर छोड़ दिया करे। अरे जो तो तेरा घर सै, तेरी भाभी नू कहो थी कि मौला सोला बोला था तू। क्या मौला सोला ना बोल्या, पाणी पात मांग ल्यूं कि मैं लत्ते का भी धुआ ल्यूं हूँ, उसमें बुरा मानने की तो टाल कर देंगे हम तो। ये नीत ने ठिकाने पर रख ले। नीत तो ठिकाने पे है। ये भाभी तेरा आगे शिकायत करे ही सा तो मन्ने कोई काम भी ना करया, ना ही कोई बात भाभी ताई बोल्या मैं तो आज तक। अच्छा, बिना काम कह दी वा, हैं? तो हांडी का मुंह चौड़ा हो ना, तो बिल्ली ने शर्म करनी चाहिए। भाई बेरा कोन तेरे ताई भाभी ने के बताई है, मन्ने ऐसा कुछ कोन कहा भाभी ताई। मैं तो सरू तै जिस ढाल रहता आया हूँ, उस ढाल ही रह रहा। अरे जब मैं नू ना कहता, अक तू मत ना कह, पर कम तै कम शोर ना आणा चाहिए भाई, समझ्या कर। थोड़े कहे में घणी सुण लिया कर तू। ले, ठीक सै, आगे तो थोड़ा ध्यान रखूंगा आपको। देख, किरण नजर चुराण लग रहा सै, मन में खोट तो आ रहा है, पर सुणे, बड्डा हूँ तेरे तै, सारी चीजां में तेरे तै बाध सूं, ध्यान रखिए इस चीज का भी। तो थोड़ी बहुत तो छूट भाई हमने भी होनी चाहिए, हम के पूरी जिंदगी न्यू काट देंगे। फिर ब्याह क्यों ना करया तैं? कही ना थी उस टाइम पे तो ना नु ना रांडा ठीक सूं मैं तै, मैं ना बसाता गृहस्थी अपनी। बस जब करया कोनी, इब कोई करे कोनी, इब उम्र होगी। ना, कब देख ले, ले तू बन्नो। हम ल्या के देगा, मन्ने काम चला लेंगे। ढंग तै रह्या कर। ढंग तै हूँ भाई, क्यों तू? नहीं, परसों रामल की बहू तै के कह आया तू बटोड़िया में? के कहा था? क्या मना कहा? मखा भाभी, आज तो क्यों घणे सुथरी लागे है। के बात? इतनी बात कही थी। शिकायत आई थी कारीगर नै, आया था वो, बोला अपने भाई नै समझा ले, ना तो आच्छी बात ना होगी। कृष्ण, हाथ जोड़ूं सूं भाई, मान जा, इन हरकतां पर काबू कर ले। मैं किसे पड़ोसी ताईं बोलण की टाल रखूंगा, मैं किसे साले ताईं बोलूं ही कोन्या। पहले आगे तो मेरे तै बोलेंगी अर फेर मेरी शिकायत करेंगी। तू तो है कृष्ण कन्हैया ही गाम का, समझ सुथरा है, तेरे कहने हांडै है गोपी सारी। तो बता भाई, मन्ने कोई छेड़ी ना, हाथ लगाया ना किसे, कोई पकड़ी धकड़ी ना, मुंह तै कोई मजाक कर लिया भाभी गेल्या, तो बता के नई बात होगी? आजकल कोई किसे की बर्दाश्त ना करया करे। या तेरी भाभी सै, चुप चाली मेरे तै बता दी। अरे मैं वो बात नै पी गया, कोई बात कोना, मगर छोटा भाई सै, पर न्यू सै भाई, थोड़ा अदब तै, हैं? ठीक सै। ठीक सै। और भाभी नै कह दिया यार, फिर मेरा काम कर दिया यार, लत्ते गाभे धोण के, रोटी राटी बना के देण का। क्यों नाटै सै काम करण में? तू मन्ने बता, ले जाते कान खींच दूंगा मैं। इब कर भाई दे रे। तू मेरा, तन्ने बेरा कितनी चिंता है तेरी। इब शिकायत कर दे मेरी आप आके। तो शिकायत तो करेगी, जा, हरकत इसी करेगा ते। भाभी गैल होए जाए थोड़ा बहुत मजाक, आपां भाई हां, जिद कर ल्यूं हूँ मैं। हाँ, तो लिमिट में। ठीक सै? ठीक। हाँ, भाई सै ज्यादा समझाऊं सूं। और कोई है ना, इतनी बक्कल तारी दे। अच्छा, तू तो भाभी मेरे गैल हंस हंस के बतलाओगी, मजाक करेगी, अर मेरे गैल ते भाई आगे शिकायत लगावे। मैं खुआऊंगा थमने रोट बैठा के। मेरे हिस्से की प्रॉपर्टी रखण लाग रे, मेरे हिस्से की जमीन पे खेती करके कमा के खाण लाग रे। केस करके मेरे हिस्से की जमीन ल्यूंगा, फेर दिखाऊंगा डठोरा। तम तो सारे आगे पाछे हांडोगे, भाभी भी, बोड़िया भी, तू भी। मैं मखा कोई ना, हंसी मजाक में चालण दे, मजाक भी हो जाएगा और मेरा भी टाइम पास हो जाएगा। पर थारे मन में खोट सै तो मेरे मन में भी खोट सै। इब थमने दिखाऊंगा मेरे झटके। दिमाग खराब कर दिया, इतना अच्छा खासा मूड था। ओहो। अरे राम राम दरोगा जी। अरे राम राम कन्हैया, आज क्यूकर भाई हो रे नै? अरे कन्हैया नहीं दरोगा जी, कृष्ण नाम सै मेरा। ओ, मजाक करे। कृष्ण। ये बात, किस तरह काम बंद कर रखा है? मिस्त्री ना आए? ना, ना, मिस्त्री तो आए थे। अरे वा सिमट खत्म होगी अर वो गाड़ी आला न्यू बोल्या, भाई साहब मैं भेज दूंगा सुबह, उन्ने भेजी ए कोन्या। तो ठेकेदार न्यू बोल्या, भाई साहब मेरा काम ना खुटेगा, मैं लेबर ने दूसरी साइड पे ला दूं। मखा ला दे भाई, तड़कै आ जाएंगे। ले तड़कै आ जाएंगे, तड़कै ना, परसों आ जाएंगे। तन्ने के बता किराए पे देणी है यार? ना, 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 या तो बस न्यू बैठण उठण ना हो जाएगी। अच्छा यार, मैं तेरे धोरै एक काम आया था। सुणा। बैठ। बता। मेरे दुख का तन्ने बेरा है, ब्याह तो मेरा होया ना। तन्ने करवाया कोन्या ब्याह तो? भाई न्यू मान ले करवाया ना, जब भाई उम्र कोन्या रही। अरे मेरी रोटियां ना तो ढंग सिर तो दिवा दे, मेरी रोटियां में भी रोळ हो रही। अच्छा? हाँ। यार, इसा तो ना लागता जे। भाई, बाहर किसने लागे है? म्हारे घर के भीतर की कहाणी का मन्ने बेरा है ना। संदीप भी सूधा छोरा है, संदीप भी तेरे कहे अनुसार चाले है, कोई इसी कहाणी लागती तो कोनी, कदे आवाज तो ना सुणती थारी बाहर। भाई, आवाज आपां ना सुणे। अत्याचार मेरे पे हो रहा है, मैं चिल्लाऊं जब आवाज आवे, और तो कौन चिल्लाओ? नहीं, या बात भी ठीक है। तू थानेदार सै। तेरी जाण पहचान भी सै कोर्ट कचहरी में, पटवारी गिरदावर के। ओ यार, मेरे नाम जो जमीन आवे ना, वो मेरा नाम चढ़वा दे। तन्ने शायद कृष्ण बेरा कोन्या, तेरा जब बाबू मरया ना, हाँ। जब जमीन तो अपने आप जितने भाण भाई हो उनके चली जा है। तम तीन भाई सो, तीनों के गई जमीन तो वा, तेरे हिस्से की तेरे, उसकी उसके, उसकी उसके। तो मेरे ताईं तो कदे कागज दिखाए ना भाई। अच्छा? हाँ। चल कोई बात ना, मैं आ जाऊंगा आज, तेरे मैं कह दूंगा भाई के कागज क्यों ना दिखाते तुम, जब जमीन इसके नाम सै, दिखाओ के कागज। न्यू सै, तू थोड़ा पुलिस में है, तेरा थोड़ा भैंसा मान जाएंगे, अर मन्ने कोई बूझे कोन्या। ना, ना। मेरे दो जथेड़ मार कर मन्ने चुप कर देंगे। ना, मैं कह दूंगा, अर तेरी जमीन भी तेरे नाम सै, ये ना दिखावेंगे तो मैं कह के पटवारी नै तेरी फरद कढ़वा के दिवा दूंगा तन्ने। भाई, फिर तो मौजे कर देगा भाई। हाँ। अर मन्ने के करणा है जमीन का, उनने कह दिए, न्यू यो जिस बड़ कह, उस बड़ मान लिया करो इसकी। मैं कड़े लेके जाऊंगा जमीन? अजय तै कहणी है कि भाभी तै कहणी है? भाभी तै कह दिए, भाभी के चाल रहा है जी, तो भाभी के कहणे अनुसार चालेगा। हाँ। समझ गया मैं। बोड़िया ताईं भी कह दिए। अच्छा। भाई, यो कृष्ण का उस बड़ कर दिया करो। इसकी प्रॉपर्टी थारी प्रॉपर्टी है, मरे पाछे किस जाओगी, थारे आणी। बल्कि संदीप की बहू नै समझा दूं तो। हाँ, न्यू सै। अक तम ही कृष्ण की सेवा करो, थारे नाम कर देगा कृष्ण। बस, मेरी तो सेवा बजाण आली चाहिए। संदीप आली बहू करते तो और बढ़िया, वा न्यू सै थोड़ी ही जवान सै, थकावट ना मानेगी। अजय आली बहू तो बूढ़ी होगी भाभी तो। तो बस थोड़े न्यू कदे हर अच्छी हो जा शरीर शरीर में मालिश मुलिश। हाँ, क्या बात है, कह दूंगा। आइए, हाँ? आ जाऊंगा, मैं आ जाऊंगा। ना, फिर तो फिर आऊंगा भाई, ना। ना, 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 मैं ही आया, चल आया, तेरे पाछे पाछे ही आ लूं। चलो फिर। चल। इब ना आइए, 5-7 मिनट डट के आइए, ना न्यू जाणेगा यो बुला के ले आया है। ना, ना, इब तो मैं एक बार घर आ जाऊंगा, फिर आऊंगा। ठीक। कसूता रसिया है भाई। भाभी तै ना तान बाजी तो बोड़िया पे भी आ लिया। कसूता है मेरे भाई तो। बेटी, तेरा सुहाग भाग बण्या रहे, परमात्मा तेरे भाई भतीज्यां की जिंदगी दे। एक म्हारा पोता दे दे, अर दुखी ना होया कर तू। सांझ नै देख, जोड़ पे धोरै बैठेगी ना पूजा, ओडे में पां दाबण लाग। तेरी काकी के दाब द्या कर, इन्हें डाल के दे। काकी के भी दाब दूंगी माँ जी, के बात होगी फिर? ना बेबे, मन्ने ना सुहावै। ले पूजा, इसमें घाल दूंगी। घाल लेगी? है माँ, एक बात पूछणी थी। हाँ, पूछ। जो अपणे पुलिस आला है, यो किसा सै? के बात है? बस वो पूछ के तेरे कानी। लखांदा है तो कोनी। हैं? के कहे? वो कुछ नहीं, मतलब किसा न्यू पूछूं थी। सही है, तू क्या करे? आदमी तो ठीक सै, पर के बात होगी? बस वो मन में आके पूछ ली। दाता दिख गया होगा। अर तू न्यू बता, इतनी साड़ी ल्या रही एक से एक, इन सूटां नै बाहर हांड्या जागी, तू ना दान में देवेगी? ए माँ, दान में तो कोना देऊं, चाल्या तो कोन जा मेरे पे बांध के नै। तू इसे टाइम बांध्या कर, जिब तन्नै बाहर ना जाणा हो, घर में रहणा हो, काम धाम भी कर लिया। मैं तो ना उलझ कर पड़ी पाऊंगी और नाश्ते भी फुड़वाए पाऊंगी। फिर क्यां तै रुपये लुआऊं थी अगल्यां के, हैं? कदे कदे बांध दिया करूं। कदे कदे, कदे नहीं बांधी तू, कितनी धरी। अगली नै सूटां तै फुर्सत मिलेगी तो पहरेगी। अरे सूटे घणे सिमा राखे आप बेटा नै मेरे, तो सूटे न रहे हैं। इसने देख लेना, या पहले ना पाटे टूटे में हांड्या जा, तो बुढ़ी होगी तो पहले। तन्ने थोड़े सिमा राखे सूट। बतेरे। तन्ने कुछ नहीं कहंदा संदीप, अब तू नए क्यां के नहीं पाती। फिर तू के चाहवै, मैं ये सारी हाण न्यू ए रहूं? नए पहरया कर, मैं न्यू कहूं, तू के थोड़े लिया हो करता है, हाँ, ये सामान ले। मैं तो ओए बात से बड़ी सूं, बहू बेटे आली हो रही हूँ। मैं के अगर काम की अच्छी लागूं थारे आगे ना, मन्ने तो बहुत शौक सै ओढ़ण पहरण का। अच्छी स्याही घाल के चला देगी, घाल। ना घालूं ना, तेरा जेठ न्यू कह दे, अब तू जमा ए सो बुढ़िया की बुढ़ी बनी। अच्छा। और हाँ, तो घाल लिया कर फिर। वो तो न्यू भी कहो, या ला लिया कर। या क्या होगा? या तो तू ला रही। लिपस्टिक है। न्यू कह। न्यू कह, या ला लिया कर। और देख, तन्ने उनका बेरा है इसका। यो म्हारे पीछे है जो। अच्छा। रामफल, रामफल। देखे, बहू का नाम याद आ गया, म्हारा याद नहीं आया। हाँ, के बात होगी? इनकी बहू देखी है तन्ने? देखी तो थी। हाय। इतने सूट ले आई है, और किसी रहवै चंट मंट। रहना भी चाहिए बहुआं नै तो, और न्यू थोड़ी एक सूट। ए माँ, रहण दे, किसे ना रहण दे, नरी सुगली है, सूर तो सही कोनी काम करण का। अपनी सासू की तो कदर ना करती, अपनी कदर करे तो तेरे पैर तो दाबे है। बेबे, कदर न्यू कहा करें, आ कुछ आदमी के हाथ में भी होवै है, ठीक सै, और फिर सब नै एक सरी कोनी होंदी अकल भी पूजा। हैं? दोनों को आगरा मिला देख, बाप घर पर ताप करे, इब न्यू बता, म्हारी बहू तो इतने बड़े कुणबे की सै, इन्हें सारी बातां का बेरा है। भाई क्यूकर सासू तै बोलणा है, क्यूकर काकी तै बोलणा है। अर किसे किसे नै ना हुआ, उसके लेकर तो सासू भी इसी, दुराणी जिठाणी भी इसी। उसनै कोन्या बेबे, वा तो चाह की उसनै बूझती ना, रोटियां की उसनै बूझती ना अपणे में। बस किरण, मैं न्यू कहूँ, वे सारी बातां छोड़ दो। इब तो थाम दोनों जणी हो, काकी भी हो। हाँ, बता। मैं घरां हो आऊँ बेबे, अरे ना एक दिन ना रखा हूँ, घणे दिन हो गए। ना माँ, कोना जी ना लगे म्हारा। तेरी काकी नहीं आना। ना। जो काकी का ही ना लगा, एक दिन के करेगी, तड़के जाइए, सांझ नै आइए। ये बात सै, चुंबक की ढाल मेरे चिपके रहोगे के सारे, हैं? एक तो तन्नै बेरा है। अक वो तो तुम सारा हमनै पल्लै ला दिया, ला दिया। एक तो कृष्ण है, वो दिमाग दी बोल लगा, पता नहीं खुद सी ना आता। शुक्र है उसनै तो बोलण का बेरा है कोन्या। परसों मैं अर संदीप छात पे बैठे थे, उसनै काम की कहूँ थी, बोला, "रुखिए, तू कित चाली?" मैं कहा, "के कह ताऊ?" बोला, "मन्नै ताऊ कह है, मेरा नाम है कृष्ण।" मैं कहा, "ताऊ जी, मेरे यार, मैं के करूँ?" बोला, "नाम लेके बोल लिया कर।" मैं अच्छी लागूंगी ना वो, हैं? दे बेबे, समझा दे उसनै, मन्नै ना लागता इसा काम अच्छा, तमीज तै बोले। मैं उसकी इतनी इज्जत करूँ तो उसनै भी करनी चाहिए, उसनै देखणा चाहिए। बुढ़ी होगी, समझांदी समझांदी, करीब के पल्लै ना पड़ण आली कुछ भी। तेरा देवर लागै, तेरा तो हक मजाक करण का, मेरे तै के मजाक करै रे, मेरा किया कुछ है? मन्नै तो न्यू बेरा है। अक जिस दिन मन्नै मजाक कर दिया ना, उस दिन और घणा चढ़ जाएगा। मैं तो उसनै पहले न्यू कहा, मैं तो बात मैं फिर ताऊ तै कहूंगी तै। ताऊ के लागै तन्नै? अक मान जाएगा? वो मेरी ए ना मानता। वो इसी बात करते हैं बोली, पहले कह देना भी हंसी आवा। के कह दी, कुछ कह दी? के कहूँ बहू आगे बता, सारी बात बताने तो फिर बैठी रहेगी बहू। हैं? न्यू कहेगी, माँ। कौन है बताओ माँ जी, आप बताओ। कुछ नहीं बेटी, हमारी तो न्यू चलती रही। देखो, अगर आप पै हैंडल होंदा तो आप करो ना, फिर मैं करूंगी। ना बेटी, तू क्या कर अपने में पड़ा, फिर बताऊंगी एक दिन तन्नै, ठीक है, बताऊं। तन्नै के जरूरत है बेटी, तेरा तो वो पितसरा लागता है। हाँ, पितसरा है जब तो मेरा हक कोनी पड़ता ना, तो इब ना मैं सुना देंदी उसनै। हाँ। अर पर वो बात है, एक ही छोटा है संदीप, अशोक और संदीप का भी घणा फर्क ना सै। जा किरण, चाह लिया, मैं चाह धर कै आई थी, बन गई होगी। हाँ, लो। नमस्ते जी। नमस्ते जी, नमस्ते। आप संदीप की बहू हो के? ना जी। और कौन सो? जो समझो जी आप, आपकी मर्जी। मैं के समझूं, ना बताओगी तो मेरी समझ में क्या होगा? अरे दरोगा। हाँ भाई। आजा। ए रे मोह माया तृष्णा के बस में आगी जाने झमेले में। ओए बाजीगर की बजे बांसुरी गंगा जी के मेले में, मोह माया तृष्णा के बस होए, आगी जान झमेले में। बाजीगर की बजे बांसुरी गंगा जी के मेले में, मोह माया तृष्णा के बस होए, आगी जान झमेले में। उस बाजीगर ने मंत्र पर फेर ऐसा खेल रचाया जी, जल पे थल और थल पे सृष्टि रची हुई थी माया जी। बाजीगर ने मंत्र पढ़ फिर ऐसा बिरवा लाया जी, उस बिरवे में बास करे था, रग रग में समाया जी। उस बिरवे में बास करे था, रग रग में समाया जी। आहू से अग्नि तेज जले, आहू से अग्नि तेज जले, बस इतना इल्म अकेले में। बाजीगर की बजे बांसुरी गंगा जी के मेले में, मोह माया तृष्णा के बस हो, आगी जान झमेले में। बाजीगर की बजे बांसुरी गंगा जी के मेले में। अरे ओ रंड बंड लुगाई, तू न्यू बता, उस पुलिस आले घरां के अपनी इसी तिसी कराण गई थी? एक तो लिमिट में बोल, बोलण का कोई तरीका है के हो? अर रही और जाण की बात, तेरी माँ ने भेजी थी। तेरी माँ नू बोली, अपणे पाणी में दाल कोन्या गलती, और ते एक बाल्टी पाणी ल्या, पाणी लेण गई थी। हाँ, वो पुलिस आला के पाणी में तो दाऊ खदड़ के मरती होगी दाल। हाँ। अरे जब तन्ने न्यू बेरा उसकी लुगाई घरां कोन्या, वो एकला है ढूंढ में, तो तू क्यों गई थी? तो गूंगा, तेरी माँ ने भेजी थी मैं। तो मैं भी तो जा सका थी, तन्ने जाना जरूरी था? अपनी माँ तै करो इस बारे में बात। देख क्यूकर ले देंगे ना पड़ती, मैं तो समझाण लग रहा हूँ, आराम तै, उल्टी और बोले है। समझावा नू। और के? समझा कर। तो उल्टी ना बोले। मन्ने गाली दे दी। कसर भी ना रह रही ये बात में, फिर गाल देने में क्यों कसर भी ना है। घणे स्याणे ना बणो, ठीक है? जिसा थारा खानदान है, उसा म्हारा खानदान कोनी। खा लिया भाई इस खानदान ने तो सारे। क्यूकर फिर? मन्ने है ना, सारा घर का मैटर का बेरा है। तो मैटर का बेरा है, मेरा छाती पे क्यों चढ़ा है? तो अपने घर के बरगे ना लगाओ मन्ने। तो मैं तो समझाऊंगा हूँ तन्ने, तू क्यों गई थी? मन्ने बता दी ना एक बार, तेरी माँ ने भेजी थी और पाणी लेण गई थी। ये माँ ने री ढूंढ आला ने खा लिया भाई। पर कम तै कम न्यू देखणा चाहिए, आ घरां को बीरबानी कोना। कि तू मेन मुद्दे पे आ जाना है। मुद्दा यो है, तू क्यों गई थी, बता। मेन मैटर मैं बताऊं के है? हाँ, बता। क्यों चाची ने भी मना कर दिया, माँ ने भी मना कर दिया। और तेरा चाचा के चाहवै है, मेरी सेवा पाणी करो। ये बात सेवा पाणी मेरे पै आवैगी के? तन्ने कौन कह है? अच्छा, मन्ने बेरा ही कोनी, मैं घर में ना रहंदी। अरे फिर हम तो बालकां जिसा, हमने कौन के कह है? बालकां जिसा चाची भी है। तो देख लागे उसका वो। ओ, उनका मामला है, तू उनके बीच में ना पड़े, ठीक सै? अपनी बात ना, ना जा तू बीच में। बात तो आड़े आ रही है। इब नू सोचा है, नू ते मानना कोन्या, उस कोर्ट में ल्याके मानना किया। बात आ रही है। अरे बात तन्ने ल्या रखी है। मन्ने किते ना ल्या रखी। और वो पुलिस आला है ना, बेचारा इतना शरीफ आदमी है, इतना शरीफ आदमी, कदे आंख उठा के भी कोनी देखता। और थम उस पे इल्जाम लगाओ। और मेरी बात सुन ले कान खोल कर, अगर उस पुलिस आला पे बात आ गई ना किमे, तो मेरे तै बुरा कोई नहीं होगा। फिर मैं जाणू और थम जाणो। ओ तेरी बहन के, शरीफ और वो पुलिस आला बेचारा, ओ, अरे ओ साला रामधन की बहू के चक्कर में अपनी लुगाई ने छोड़ रहा और उस पे बात आ गई तो तेरे तै बुरा कोई नहीं होगा। इतना एज और उस पुलिस आले गेल्या। हाँ, सै एज और रखूंगी, कर ले जो करता हो। तू खड़ी रह, मैं ही गया बाबू आगे बताऊंगा। तू क्या बताओगा? मैं बताऊंगी। मैं रहना नहीं चाहती तेरे। अरे तू क्या ना रहना चाहती, मैं ना रहना चाहता। आहो जा, कर ले जो करता हो, जो बस का ना वो कर ले। मन्ने बेरा है यो, तू ना बोलती, वो साला पुलिस आला बोल रहा है। आजा, आजा। ओ बाबू। इबी, इबी। बस का किमे कोनी, बात करेंगे बेफालतू की, कदे पुलिस आला के बारे में, कदे किसे के बारे में। अपना घर तो संगवाया कोनी जांदा, दूसरे के ठेके लेंदे हांडे। देख लूंगी एक एक ने सारयां ने। किसे मीठे बैन मन मोह लिया बोल के, तो तुम चरण तेरे पैर से ले ले। किसे मीठे बैन मन मोह लिया बोल के, तुम चरण तेरे पैर से ले ले। किसे मीठे बैन मन मोह लिया बोल के। चिंता क्यों है? ताऊ, तेरा शर्म नहीं आती? के कर रहा है? अरे, के कर रहा हूँ? मैं तो तेरे कड़े ल्याउण की सोच रहा था, मैं कहा नापा ले लूं, किस साइज के ल्याणे हैं। ताऊ, माड़ी शर्म कर, मैंने तेरे तो उस दिन भी कही थी। अरे, चिल्लावे क्यों है? कोई सुन लेगा अरे। हाँ, तो सुन लेंदे फिर, उनने भी तो बेरा लागत ना के हरकत करी है। बुलाऊं इबे तेरे भाई ने, चल दे ताऊ अड़े ते। आराम से बोल, कोई सुन लेगा। और बात सुन, मैं न्यू सोचू हूँ, या सारी मेरी जमीन तेरे नाम करवा दूँ। इसी जमीन की मन्ने जरूरत कोन्या, तू मेरे कमरे में तो चल दे। ओहो, क्यों गुस्सा हो रही है? देख, के सुथरे सुथरे हाथ सैं, और मैं न्यू सोच रहा है इसके कंगन बनवा दूँ तेरे। ना शर्म नहीं आती कती? चल हट जा, निकल तू मेरे कमरे में से। अरे, चल। अरे। बेशरम है, गंदा। अरे, के बात होगी? के बात होगी? थारे घर में ना कोई इज्जतदार आदमी रह नहीं सकता। थारा घर तो ना कती नंग पे उतर आया, इतना गंद खाना हो रहा है घर में, मेरे एक मिनट नहीं सवाता। मेरा न्यू घर है के कोठा होने हो रहा है। पर क्या बात भी होई होगी? मेरा ना दिमाग खराब मत ना करे, याड़े तै चल दे, जा, ना याड़े तै तू भी पिट्टा जागा। भाई। हाँ। भाई, हमने नहीं रहना है, हम रहेंगे अपने प्लाट में। क्यों, के दुख हो गया अड़े? वो कृष्ण इज्जत का घात हो रहा। इब के कह दी उसने? बूझ ले, के कह दी? बताइए भाई, के कह दी? ताऊ, मन्ने तो बताती हाण भी शर्म आवे। मैं सोऊं थी और जाके मेरा हाथ पकड़ लिया। या अच्छी बात? आप नू बताओ। अच्छा, पर फिर हाथ पकड़ने में के बुराई सै? वो के बूझता होगा, के मांगता होगा? ताऊ, बूझा था, जगा लेते, बाहर तै रुक्का मार लेवे। मैं सोती का हाथ पकड़या, मैं सोण लाग रही थी। बताओ, ये अच्छी बात है के? इसने नू नहीं देखती भाई, मेरी बहू है। ए, कोई बात कोनी, उसका थोड़ा बुरबुरा स्वभाव सै। ये छोटी छोटी बात की बुरा ना मान्या करे। जब भाई एक बात था, वो भाभी थोड़ी लागे है, बालक सै उसके, बाहर तै आवाज मार ले, भीतर जाने का क्या मतलब है? ताऊ, छोटी बात कोन्या या, या बात बहुत बड्डी है कती। ठीक सै बेटा, तन्ने बुरा लग गया तो समझा देवां, कोई बात कोनी। के कहा सुनी हो रही थी थारी? बेबे, कुछ भी कहा सुनी नहीं हो रही थी, मैं सोण लाग रही थी और जाके मेरा नू हाथ पकड़ लिया। बता, या अच्छी आदत है के? कृष्ण ने? हाँ। भाभी, हम ना रहां, हम तो प्लाट में रह लेंगे अपने। ठीक है पूजा, इस घर में लुगाई जात रह नहीं सकती। बेबे, चाहे उड़ै झुपड़ी घाल के रह लो, उड़ै रह लो, अपनी इज्जत बचानी है तो। और ठीक सै स्याणा, रहन देंदे तो रहन दो, और ना मैं भी इनके बराबर में उड़ै झुपड़ी घाल लूंगी, मैं भी कोनी रहंदी। अरे आड़े तमने कोई किमे ना कहता, ये तो खामखा तेरा बहम सै। हम पागल सां के? हैं? अब दिमाग चाल रहा, हम खामखा ही बदनाम करे हैं। ओ भाई, कित्ते जाने की जरूरत ना सै, मैं कृष्ण ने कह दूंगा, कोई दिक्कत ना सै, भड़क ना लो तुम। हाँ, बुला के कह दो ताऊ। ओ बाबू, ओ बाबू, बहू भाजगी। किसकी? मेरी भाजगी। तेरी भाज? काटन चौके तू। ठीक हूँ माँ, वो पुलिस वाले गेला भाजगी। ये सारे कोट्टे उसके मेरे काके कृष्ण के बोए होड़े हैं। ना तो पुलिस वाला धोरै जांदा, ना पुलिस वाला म्हारे घरां आंदा, और ना मेरी बहू का लांडा लांदा। बाबू, बहू भाजगी। अरे कोई बात कोनी, पा जाएगी, कड़ै भाजै थी बंदे। कोई बात पा जाएगी। हैं? ये भी छोटी बात सै, इसे ढाल ले रहे हो, दिमाग की नॉर्मल सी है, न्यू कह कोई बात ना, पा जाएगी। डट जा। आज मैं उब्बे देख ले भाई, बात देख ले मेरे बापू की। अरे तेरे बापू तो न्यूए खोडे खोदते हैं ये सारे भाई, मैं कहन लाग रही उसे दिन की। तू तो भाई जो भी बात सुणे ना, आड़े का सुणा, आड़े का कोरा ना करता कती भी। और देख ले बेबे, और उस दिन तो ये माड़ा हो गया। ये मात लेकर आया था, बोला इसने रपट लिखवाई है, हैं? एक बार बुला ले वो कृष्ण ने एक बार। कृष्ण रे। ना वो प्लाट पड़्या ना, उसमें झुपड़ी घाल ले और मैं तेरे गेले रह लूंगी पूजा। ओ कृष्ण। वो नहीं रहोगा भाई। मैं तो फिर भी बूढ़ी हो गई। अरे, बिघन की जड़। क्यों? तू मानना कि नहीं मानना का, नू बता दे भला। के कर दिया मन्ने इबे? ये बोड़िया गेल के करे, इसका हाथ क्यां दी पकड़या? कसर भी ना छोड़ता तू। मन्ने के मना करया, मैं तो रोटियां ही कहण गया था। झूठ मतना बोलै काका। हाथ पकड़ के रोटी खुलवाओगा तू? तो अभी छोटे भाई की बहू धोरै। और ऊपर तै एक बट्टा और लगवा दिया। क्या का? वो पुलिसिया बना रखा था ना माती, वो घर ना बाड़्या करता उसने। उसने क्या कर दिया? बहू लेके भाज गया, मैंने क्या कर दिया? अरे क्यों कर जोड़ा हो रहा, क्या कर दिया? अरे बहू खराब है, पुलिसिये की गलती? अच्छा, तू ठीक सै घर में और सारे खराब सैं। सारे ना अपने बरगे बनाओगा के? क्यों, मेरे में क्या कमी है? मैंने क्या कर दिया? ये जान की कह रे, वो बहू चाल गी, अर रहूं मैं भी कोन्या। ओ भाई। ना तो जाओ मेरी ओर तै, कित्ते मरो, कित्ते लगड़ो। कुण जावे? ओ भाई, म्हारा पेंडा छोड़ दे, भतेरे दिन होले मन्ने बर्दाश्त करते। एक काम कर, अपना टांडा टेरी ठा और आड़े तै लिकड़ जा। बावली बात ना करे, इस घर में जितना तेरा हक सै ना, उतना ही मेरा है। आड़े रहूंगा और सेवा करवाऊंगा थारे धोरै, और तमने करनी पड़ेगी मेरी सेवा। अच्छा। बाबू, सेवा पूरी ना हो। इसकी सेवा करते, आज देखी जाएगी, म्हारी देखी जाएगी, तू इसकी सेवा करते। सेवा पानी करवानी सै। हाँ, सेवा पानी करनी पड़ेगी थामने। ओए, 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 और सेवा पानी करनी सै। हैं? आजा। देख लेगा भाई। आजा। बस, बस भाई। ठीक ठाक होगी के? बस, मन्ने और सेवा पानी ना चाहिए। सेवा पानी ना, ना। कर देते ना। देख ले। ये दिन ना देखने पड़े। कसर रह रही हो तो और बता दे। ना, ना भाई। अरे थोड़ी और करवा ले। ना, खूब सेवा पानी कर दी। मैं, गलती होगी मेरे ते। मैं, मैं भाभी ने भी उल्टी सीधी कह दिया था, मेरी माँ समान भाभी है। हाँ, माँ समान भाभी। बाबू किते बाहर जाऊं ना, न्यू कह रहा था, तू अजय का कोना, किरसन का है, किरसन का। अरे। ओ भाई, गलती होगी, क्यों गैलड़ी बातां ने याद करके मेरी देही बधाओ हो। भाई। अर या बोड़िया भी मेरे बालकां बराबर है, मैं आज पाछे पूरी इज्जत करूँ। तेरा जो हिस्सा है ना, किला, अपने सिर पर धर के नाच, मेरे घर का तन्ने घल्लू घारा कर दिया कती। ना, कोन्या चाहिए मन्ने मेरा हिस्सा, मन्ने दो रोटड़ी दे दिया रो। भाई, अपना हिस्सा एक के कह रहा, तेरी साढ़े साती उतर गई क्या आज? ए भाभी, मेरे ऊपर शनि सवार हो रहा था, मन्ने बेरा ए ना था मैं क्या कर रहा हूँ। हाँ, तेरे ऊपर हो रहा शनि। आज उतर गया मेरा शनि। शनि तो तन्ने म्हारे पर चढ़ा रखा हो, और डाल की। तेरे ऊपर चढ़ गया, भाई। बस तू रो ना बेटा। ये सारे बेगन के बीच तू बोलण लाग रहा है। ओ भाई, मेरे पर गलती हो गई। चल उस बहू ने ढूंढ के ले। हाँ, मना ले आओ, कितना ढूंढ के भाई। ठीक है, उसने तो पट्टा लगाना था। एक काम कर, तू भी चला जा भाई। ना, ना, मैं तो रखूं ही कोनी भाई तेरे घर में। और जरूरत कोनी। हाँ, रहोगा, मन्ने नहीं मेरा काम, मन्ने बहू चाहिए, तो दूसरी ला के दे। रख लियो ना भाई, मन्ने अड़े। छोरा क्यूकर रोण लाग रहा है, सारी तेरी कमी से। इसने क्या बिगाड़ा था, बता? तम तो सारे मेरे खिलाफ हो रहे हो, मन्ने काढण की सोचो करते हैं। हाँ। बेटा, रो मना। नुए सोच ले, कोई दिक्कत ना से, म्हारा फर्क ना पड़े, हम दे लेंगे दुनिया ना जवाब। बतेरे तू तो खाया कुमाया हो रहा, तन्ने यू बालक भी मोस के बिठा दिया। तेरे कारण गई म्हारी बहू, तेरे कारण है। तो मैं माफी मांगण तो लाग रहा है बे। अरे, हमने जरूरत कोनी तेरी माफी की। माफी मांगे तो मैं उल्टी आ जाएगी। चला जा, ना और सेवा पानी करूंगा तेरी बड़ी आली। माफी है, हमारा पेंडा छोड़। दबा दे बाबू, जान दे। जा भाई। मर ले। निकल जा। अरे अपनी शक्ल ना दिखाइए, जा का जाम हो तो। कति नाश करवा के धर दिया। अरे इसकी बातां में आके कदे मन्ने कहवै, कदे उन्हें से कहवै। देख ले तू ही, के रिजल्ट आया इसका। ठीक से, होगी गलती। मैं तो सोचा था कोई बात कोना, घर की बात से, भाई से, पर मेरे समझ में पाछे आई है। सांप लिकड़ गया और उसने लीर ने पीट्या जा, हैं? इब न्यू बता, आगे छोरा का के करेगा इब, हैं? असली दिमाग आड़े खराब हो रहा से ना, बता, बहू भी चली गई घर पे। अरे भाई, ये बात पहले समझ लिए तो यो काम भी ना हो। मेरे पे लाइन देते अभी, कहोगा कि मैंने कि मैं कहता। कोई ना बेटा, आ जाएगी, चिंता मत ना कर। बस अशोक, तू तो ब्याहण का ही होया बेटा, वा चली गई तो कोई बात ना, तन्ने तो ब्याहेंगे, तेरी कौन सी उम्र लिकड़ रही है। अरे बेटे, तेरा भी क्या मैं क्यों काट डालांगे। असली जो बगन की जड़ थी, वो हमारे घर तले कड़ेगी ना, तो इस आज करता से सारे निकल जावे वो। हे बेबे, जब दूसरा कर दिए के म्हारा बुढ़ा हो गया, न्यू बता। ये बूढ़ा तो ना होया, दूसरा भी हो जाएगा, पर बट्टा तो लग गया पूरा। बट्टा तो लग गया, वो बात आवे ना, ना उसने ही हम रखे, ना रखण जोगी, जब इतनी बड़ी बेइज्जती करवागी वा। छोरी भाजै तो बाप का बट्टा, और बहू भाजी, आ तो बाप का थोड़ी लागे, तो बट्टा अपना लाग गया ही। के करे बेबे, इस बात का बेरा था, वा नहीं कर देगी। बस रो ना बेटा, रो ना।